केडी भाई गेल करी मन्नै, सबतै ज्यादा खुशी मन्नै उन गेल करे की हुई है। जो उनका काम करने का तरीका है, जो उनकी चीज़ें हैं, मतलब वो आपनै ना फील ए कोनी होण देंदे कि आप, हम तो देख देख के नै बड़े होए हाँ। ठीक है, हम तो, मतलब मैं तो देख के नू कहा करता कि यार, अच्छा, यो शब्द भी वो आ सके इसमें, हरियाणवी शब्दां को नू भी यूज कर सके। तलवार चलेंगी नाड़ां पे, लागेंगे मुक्के जाड़ां पे, कुलबीर दनोदा कल्ला सै ना बंदे ल्यावै भाड़ां, नाड़ां पे, जाड़ां पे, ये शब्द कोई कोनी आ रहे थे। जो केडी भाई और का टाइम था, उस तै पहला का जो चल रहा था या फिर वो था सारे जो पंजाबी कंपोजिशन जो भी हिट होगी गाना, हाँ, उसे कंपोजिशन उठा लो। उनका टाइम कंपोजिशन अलग आई और वो सारी चीज़ें वो ही। तो उन गेल काम करने का मैं बताऊँ था आपनै स्वाद के है कि वो आपनै नुए को लागण देंदे। क्या करना, बड़ा आदमी की खासियत वो या है जो आपनै, मतलब आपनै उससे मिलकर लागे नहीं कि यो बड़ा है। ठीक है, वो आपनै को मौका ही कोनी देंदे कुछ वो करने का। आपको तो अगर अपना पार्ट रैप वगैरह भेज रहे हैं, कुछ और वो कर रहे हैं, तो शामी तो खुद ही कह देंगे कि भाई चेक कर ले एक बार, अगर तेरी तरफ तै कोई लागे है कि भाई इसमें कोई कमी पेशी आपां को सुधार कर सकां या तन्नै पसंद नहीं आ रहा तो बता दे, कर लेवांगे। ठीक है। नहीं तो इतना पुराना आदमी नू कह के भी वो कर सके है, हम शामी तै चाल के जावां हाँ, मारती नू भी कह सके, भाई कर दिया जो करना था, बस यो है अपना, तू मन्नै बताओगा कि मैं के चेंज करूँ। फिर रिसेंटली केडी देसी रॉक के साथ भी आपका बहुत भयंकर वेपन सॉन्ग है ना? के गाना है यार वो। है ना? के देखो, बदमाशी वाली बात भी इतनी सॉफ्टली तरीका तै वो बतान लाग रही किसे तै, उस लड़का के बारे में। जैसे बोलती है वो ऐसे, हो मेरी फैमिली नै चाहिए रै क्लीन शेव बंदा, तू तो डाढी नी कटांदा जमा डाकू लागै सै। हो रे हाथां पे भी होके के निशान, मेरी जान मखा 2.5-3 लाख का तमाकू लागै सै। मतलब बिल्कुल प्यार से चल रही है चीजें। आप बताओ, किसका बज़ क्रिएट हुआ, बताओ? हरियाणा तै बाहर भी बता सकां क्या? कहीं भी, कभी भी। हरियाणा तै बाहर तो देखो सिद्धू के गाने बज़ क्रिएट करा करते। मैं अब की बात कर रहा हूँ भाई। ईब की अगर मैं बात करूँ तो यार, बज़ अगर किसे गाने क्रिएट करें तो भाई वो ढांडा के करें, बज़ क्रिएट करें भाई। ढांडा भाई के करे क्रिएट, हाँ, ठीक है। ईब है लोग क्यों कर रहे हैं? क्यों कर रहे हैं? क्योंकि भाई उनका क्राफ्ट पसंद आ गया लोगों नै। किनका? ढांडा न्योली आला का। इतनी डेप्थ है बस। शायद। ये उम्मीद नहीं कर सकता मैं आपसे। भाई, क्योंकि अब पॉडकास्ट होएगा ना, मैं इस स्टोरी को तो चाहे तुम मेरे को पर्सनली भेज देना। अब बताओ तुम, क्यों कर रहे हैं पसंद, चलो बताओ। देखो, मैं एक म्यूजिक क्रिएटर कोनी, तो आम जो जनता मैं तो भाई देख, मैं तुम्हारे सामने बैठा मार्केटिंग का बंदा। हाँ। पूरा क्राफ्ट मैंने तुम्हें बता दिया। ढांडा भाई के गानों को क्यों पसंद करा जा रहा है, मैं आपको एक चीज बताता हूँ। हाँ, बताओ। मैटी है जो उनका म्यूजिक बनाता है। हाँ। कहाँ का है? ऑस्ट्रेलिया। तुम यहाँ किसी से राजस्थानी बीट बनवाओगे, वो अच्छी बनाएगा या मैटी अच्छी बनाएगा? ये मान लो कि जो फोक गाना की रिक्वायरमेंट है, बीट इसी है। मैंने पूछा कि वो यहाँ अच्छा बनेगा या मैटी उसे वहाँ ऑस्ट्रेलिया में अच्छा बनाएगा? जो ढांडा भाई के गाने हैं, हाँ, वो तो मैटी अच्छा बनाओ। अब जो ढांडा भाई के गाने हैं, सबसे पहली बात रिप्रेजेंटेशन उस आर्टिस्ट की। किसी ने पहले करा हरियाणा में ऐसा? होंगे कुछ, लेकिन इतनी कुछ ज्यादा। कौन है? फाजिलपुरिया, बताओ। फाजिलपुरिया भाई हो गए। हाँ, फाजिल। बढ़िया, तो क्या उन्होंने बज़ क्रिएट नहीं करा? करा। करा, बॉलीवुड तक गए। हाँ। लेकिन फाजिलपुरिया भाई, अब ये सब सीढ़ियां हैं। हाँ। अब इस टाइम पे ढांडा भाई है। आप मेरे को ये बता दो, क्या ढांडा भाई जितना फीस चार्ज कर रहे हैं, हाँ। क्या और कोई इतना नहीं कर रहा होगा? कर रहा होगा? हाँ या ना, बताओ ना। इसका चीज का मन्नै पक्का ना बेरा भाई। एग्जाम आप बताओ वैसे इसको। बताओ भाई, ढांडा इस चीज नै मेरे की श्योर कोनी, आप बताओ ना। विजन है उस आर्टिस्ट में। वो चाहे घर कम पैसे ले जाएगा, लेकिन वो अपने कंटेंट पे ना कितना पैसा फूंक रहा है भाई। रशियन गाना जो चला है, वो वीडियो देखिए भाई उसकी। रशियन बंडा ना? हाँ। मिक्स मास्टर की क्वालिटी देखिए उसकी। हाँ, हाँ, खतरनाक है। यहाँ का ना, हरियाणा का एक बहुत बड़ा, मैं आपको बहुत बुरा एक वो बताता हूँ, चुतियाप। चुतियाप जिसे कहते हैं। मैंने फीलिंग्स गाना दिया एज अ म्यूजिक कंपोजर, बनाया, कैसा बनाया? बढ़िया बनाया। ढांडा भाई आज उस आदमी से मिक्स मास्टर करा रहे हैं जो बंदा रफ्तार और बादशाह के कर रहा है। क्या वो पैसे नहीं ले रहा होगा? ले रहा होगा। पर कॉल किसकी है, देना ना देना? ढांडा भाई की है। वो ओपन है ना, स्पेंडिंग। पैंचो मुझे साउंड बढ़िया चाहिए। मेरी गांड फट गई थी सुमित भाई को ये कन्विंस करने में कि भाई इसका हम हार्डवेयर मिक्स मास्टर कराएंगे फीलिंग्स का। वो मान ना रहे थे शुरू में। वो तो कह रहे थे ढोलक हटा इसमें से, बहनचो मर जाएगा गाना। और हुआ भी था। हाँ। एक एक्स कंपनी के पास हम लेके गए थे, जिस कंपनी को वो गाना करना था, उसने मेरे मुंह पे बेइज्जती कर दी फीलिंग्स गाने की। और सुमित गोस्वामी भाई मेरे से नाराज हो गए। मैंने सुमित भाई से बोला, "भाई, बहुत हो गए ये यारी दोस्ती के गाने, अब कोई रोमांटिक गाना बनाते हैं।" ढोलक लगा दिया, चार बात मेरे को सुनाई थी सुमित गोस्वामी भाई ने, और चार बात मुझे सुनाई थी उस एक्स लेबल ने। क्या बोले? कि ये क्या है? ये क्या? कुछ हमें वो दो डांस का। वो विजन, मैंने सुमित भाई से अड़ा रहा, मैंने कहा, "भाई, ये गाना, भाई, ये गाना आप रिलीज करो प्लीज।" वो उस चीज ने एक्सेप्ट ना कर रहे थे कि यो पूछ लेना कभी आपसे मिले तो, पूछ लेना भाई। देखो, लेकिन आप जो बात है, सच, हाँ, जो हाँ, बिल्कुल। बिल्कुल, बिल्कुल। मैं बहुत रिस्पेक्ट करता हूँ। मैं आपको जर्नी बता रहा हूँ। आपने मेरे से ये पूछा कि अब कौन आर्टिस्ट कर रहा है, तो जो कर रहा है मैं उसकी बता रहा हूँ। एरन है, मिक्स मास्टर इंजीनियर एरन, उसको हरियाणवी का पहला गाना मैंने दिया था, अपना लैम्बोर्गिनी, जिसकी कंट्रोल मेरे हाथ में थी। सोचो, मैं क्यों बना आर्टिस्ट भाई? मुझे सैयां मिले लड़कैयां करना था। मैं अगर सुमित भाई से बोलूं कि भाई, मेरे दिमाग में ना एक थॉट आ रहा है कि हम ना कुछ भोजपुरी और कुछ हरियाणवी बनाते, क्या कोई मानेगा? उस चुल के चक्कर में मैंने लैम्बोर्गिनी, सैयां मिले लड़कैयां, सिनेमा दिखावे नाही सैयां मैं का करूँ, ये सब मैंने अपनी जिद के लिए एक्सपेरिमेंट्स करके बनाए हैं, ताकि मेरे हाथ में क्रिएटिव फ्रीडम रहे और मैं करवाऊँ काम जहाँ से मुझे करवाना है, जैसा मुझे करवाना है। जैसे मैंने डांडा भाई तै भी यो सवाल पूछा था, वो हालांकि वो पार्ट उसमें पॉडकास्ट में कवर ना हो पाया, कि मैं भाई, आप जो मैटी पे म्यूजिक करवान लाग रहे हो और जितना आपका म्यूजिक बाहर तो होन लाग रहा है, के लागे है अगर हरियाणा के ये जो आर्टिस्ट है बाहर तै म्यूजिक करवान लाग जा, तो के अपना वो लेवल आपां गेन कर पावांगे, बाकी आर्टिस्ट भी गेन कर पावांगे वो ग्लोबल जान का, जो ग्लोबल जान लाग रहा है डांडा भाई? गए भाई। हाँ। पैन इंडिया छोड़ो, बिलबोर्ड पे आ गया भाई। हाँ, तो कौन सी चीज इसी है कि बता तो रहा हूँ, स्पेंडिंग। बिलबोर्ड की बात कर रहे हो आप, चलो इस पे थोड़ा होए जा। दिलेर खरकिया का भी रिसेंटली गाना आया है, वो भी बिलबोर्ड पे गया है। भाई देखो, उनका जॉनर, मैं यहाँ पर किसकी बात कर रहा हूँ, जो फोक करते ही नहीं है। अच्छा, non folk. Non folk, फोक के तो भाई सीनियर हो गए ठीक है, आर्टिस्ट। ठीक है, ठीक है, ठीक। फोक के आर्टिस्ट सीनियर हो गए। तो उनकी तो मैं बात ही नहीं कर रहा, मैं बात कर रहा हूँ न्यू जनरेशन आर्टिस्ट की भाई। लेकिन इसमें भी तो मैं आपको बताता हूँ, रियल म्यूजिक कर रही है काम, सुमित पारता भाई हो गए। बताओ क्या कमी है ऑडियो वीडियो में? बढ़िया चल रहा है। लेकिन जो ग्लोबल वाली बात है, ग्लोबल वाली तो मैं बता रहा हूँ। हाँ। ढांडा भाई के साथ क्या अच्छा हुआ, मैं आपको वो बताता हूँ। उनकी जर्नी आप, ढांडा भाई से ज्यादा मैं बता देता हूँ आपको। भाई साहब। ढांडा भाई ऑस्ट्रेलिया में काम कर रहे थे, अपना बढ़िया वेल सेटल्ड थे। हाँ। वहाँ पर अपना जो भी भाई काम कर रहे थे, जैसे उन्होंने अपने इंटरव्यू में बताया था। मैं सबको देखता हूँ भाई कि मैं ट्रक चलाते हुए मैंने अप टू you लिखा, ऐसा कुछ बताया उन्होंने। अप टू you hit हुआ, अप टू you की साउंड, अप टू you की क्वालिटी सुनो, उस बंदे की उसमें ड्रेसिंग सेंस देखो, उस बंदे की उसमें परफॉर्मेंस देखो, उस बंदे की उसमें लुक देखो, उस बंदे के उसका बैकग्राउंड देखो। वो गाना उन्होंने इंडिविजुअली हिट करा। क्या इंडिविजुअली हिट और आर्टिस्टों ने नहीं करा हरियाणा में? करा है। मैं अपने आप को तो एज अ म्यूजिक कंपोजर आपको ये चीज़ बता रहा हूँ, एज आर्टिस्ट तो मैं बोल ही नहीं रहा। और रही बात उसकी, तो मैंने भी भाई 500-500 मिलियन के गाने दे रखे, कोई मेरे को ये भी क्वेश्चन नहीं कर सकता कि बहनचोद देख ये बोल रहा है, इसने खुद क्या करा है। आओ मैं बता देता हूँ मैंने क्या करा, तुमसे ज़्यादा नंबर्स गिनवा दूंगा जिन प्रोजेक्ट्स में मैं एसोसिएटेड हूँ। मेरे को भी फिक्र है। मैंने क्या बोला, हरियाणवी म्यूजिक इंडस्ट्री अब बन रही है, पहले वो एंटरटेनमेंट इंडस्ट्री थी। और फोक वाले मेरे जितने भी भाई हैं वो सीनियर है सारे, उनकी मैं बात ही नहीं कर रहा। ठीक है। उनकी भाई मैं बात ही नहीं कर रहा, वो तो मेरे भाई बाप समान हो गए भाई। मैं उन पे क्या क्वेश्चन करूं, क्या उन पे टिप्पणी करूं? मैं तो आपको वो बता रहा हूं जो रियलिटी है। और अगर आप बिल्कुल ओपन हो, कोई बात आपको गलत लगे आप बोल दो। ढांडा भाई का अप टू you पे थे हम, उन्होंने भाई वहां से पैसा जोड़ के खुद ही तो पैसा लगाया, किसी लेबल पे तो नहीं था। एक वीडियो डाली थी उन्होंने गाड़ी में बैठ के कि मैं आ रहा हूँ हरियाणा में, मैं ये करूंगा, मैं वो करूंगा। आदमी खरा उतरा उन बातों पे। हम हर आर्टिस्ट की स्टोरी देख लेते हैं, मैं गांड फाड़ दूंगा, अब मैं ये कर दूंगा। उस आदमी ने आया, वो क्वालिटी लाया भाई। उस क्वालिटी को देखकर रफ्तार भाई हो गए, वो इम्प्रेस हुए, हम इम्प्रेस हुए। मैं, वाओ यार, ये साउंड है, क्या डिनाई करेगा? चाहे वो म्यूजिक, चाहे बहनचोद बिहार से बन रहा है, छोड़ो, ऑस्ट्रेलिया से नहीं बन रहा, लोग तो आउटपुट देखेंगे। आउटपुट तगड़ी थी, शुरू से तगड़ी रखी है उन्होंने। वो गाना चला, उसके बाद यूनिवर्सल ने साइन किया भाई उन्हें। वो यूनिवर्सल जिससे जस्टिन बीबर है भाई, ऐसे ही कर लिया होगा? कितना पैसा लग रहा है पीछे। स्पॉटिफाई का आज तक किसी हरियाणवी आर्टिस्ट का गाना सुना, "Listen to Russian Bandana on Spotify, tap this link"? वो क्यों लग रहा है? पोटेंशियल पे, कि ये चीज से रिकवरी हो जाएगी हमारी, इतनी शोज खुलेंगे। ढांडा भाई कैसे शोज करते हैं? इंफ्रास्ट्रक्चर कैसा रहता है? इंफ्रास्ट्रक्चर का मतलब है पैंच स्टेज कैसा है। दिखा दो मुझे कोई ऐसा स्टेज। तारीफ तो भाई उस आदमी की करी जाएगी जो आदमी एक्चुअल में सीन के लिए कुछ कर रहा है। इब न्यू बताओ, इंपॉर्टेंट क्वेश्चन यो है एक और। अब आप खुद एक म्यूजिक क्रिएटर हो, म्यूजिक कंपोजर हो, कि अब वो म्यूजिक हरियाणा में वो क्रिएट करा जा सके? क्या सुमित गोस्वामी कहीं और जा सकते थे? अब वो मेरे पास ही क्यों आए? ये तो भाई एक वो है कि ऑस्ट्रेलिया में मैटी बैठा है, एक बॉन्ड है उनका, आप समझो, एक बॉन्ड है। कल को अगर ढांडा भाई को कोई ऐसी वो आ गई कि यार मैटी नहीं कर पा रहा, अच्छा मैं देखता हूँ, चल मैं सोचता हूँ खत्री से करा के देख लूँ, तो भाई का आ जाएगा। और एक मैंने देखा था केडी भाई का, आपने किया था। मैं फुल फ्लेज्ड इस लाइन में हूँ, साइड बिजनेस कोन्या मेरा कोई। तो मेरा अपना मानना ये है कि जब आप फुल फ्लेज्ड इस लाइन में, मैं गाने भी तो देखता हूँ सबके औरों के, जैसे आपने कहा अभी केडी भाई का गाना, मैंने तुरंत कहा आपको, एक दो दिन पहले रिलीज हुआ है। एक एक चीज की अपडेट रहे आपने। हाँ, मतलब मैं देखता हूँ। के हो रहा है? यूट्यूब देखता हूँ। नहीं, के हो रहा नहीं है, मतलब ये है कि भाई ठीक है, क्या होता है ना कि जैसे मान लो मैं पनीर खाता हूँ, हाँ। तो कोई तो घिया भी खाता होगा, तो आपको देखना तो चाहिए सब्जियां मार्केट में क्या क्या है, सारी चीज़ें, नॉलेज होनी चाहिए आपको। आप अगर सब्जी मंडी में हो तो आपको पता होना चाहिए सब्जी का। अच्छा। ये पता होना चाहिए। खाते भला आप घिया हो, लेकिन हाँ, खाते ही बेशक तो घिया हो, लेकिन पनीर की नॉलेज तो होनी चाहिए ना। के बेरा कदे आपने लेना पड़ जाए। अब देखो, केडी भाई ने कितना बढ़िया सिस्टम सा तोड़ा है कि भाई रोमांटिक गाना हरियाणा में नहीं चल सकता, और रोमांटिक गाना कितना हिट होया उनका, रानी बनाऊं के, कितना बढ़िया हिट होया तगड़े तरीके से। अच्छा लग गया वो गाना। हाँ, बहुत बढ़िया, मीठा और लेकिन कम आओ ऐसे ट्रैक्स। हाँ, रिस्क कम लेवा ना लोग, क्योंकि चलते नहीं, इसलिए रिस्क कम ले रहे थे। केडी भाई ने अपना फ्लेवर डाल के और कर दिया काम और बढ़िया हिट होया। आप सुना करो, मतलब अपने जो कलाकार, जो नए नए कलाकार लग रहे हैं, एक ऑब्जर्वेशन के तौर पे। ऑब्जर्वेशन के तौर पे मन्ने कुछ एक गाने नए आर्टिस्टां के बहुत ज़्यादा बढ़िया लागे हैं। उनकी लाइन कई बार रीलां पै आए जा आगे, कोई न्यू कहे कि मन्ने सुने नहीं, फलाणा ना मैं जानदा ही नहीं, तो वो फिर दिखावा हो जाए। नीच मतलब हरकत है वा, और नीचा अगले ने दिखाना चाह रहा है। ठीक बात है। जो दूसरे ने नीचा दिखाना चाह रहा है, वो खुद नीच है। तो कुछ एक गाने की लाइन मन्ने सुमित की, सुमित पार्था। हाँ, बहुत ज़्यादा बढ़िया लगी, खूबसूरत लिख रखी है। और कुछ एक लाइन इसकी ढांडा भाई की भी, छोटा भाई है अपना, मतलब कई गाने की बहुत खूबसूरत लाइन लगी, बहुत नई बात लिखी। और पुराने तो काफ़ी हैं जिनका पहले भी मैंने कई बार नाम लिया है, सारे बहुत बढ़िया कर रहे हैं। केडी ने भी इतना लंबा अरसा इस लाइन में गुजार दिया, तो आज भी फिक्का नहीं पड़ रहा भाई। इतना लंबा टाइम खड़े खड़े दिखना है, बहुत बड़ी बात हो है। आज भी ताज़ा है। केडी के भी कई गाने की लाइन डेप्थ वाली लागी। बेसिकली चक्कर के है, अपना अपना टेस्ट हो है। मन्ने डेप्थ वाली लाइन या कोई चीज़ पसंद है तो मैं उन्हें ने अप्रिशिएट करूँगा। किसी ने किलकी मार सौदे पसंद हैं, वो उन्हें ने करेंगे। तो इसका मतलब मैं किसी का, और काफ़ी बंदे ऐसे हैं जो कई बार बाद में नाम दिमाग में आया कर रहा है, जिनके गाने मन्ने बहुत पसंद आए, पर उनका मैं नाम नहीं जानता। रीलां पर जैसे कई बार कुछ हो लाइन याद हो तो एक आधी रैंडम। इतनी ज़्यादा मतलब याद नहीं है कोई भी। इनकी जो दिमाग में लाइन थी, इनके मैंने नाम लिए, लेकिन बहुत ज़्यादा नए बालक इसे हैं जो शोहरत में इतने आगे नहीं बढ़ पाए हैं, लेकिन काम उनका क्लास है। आपका हिप हॉप में थोड़ा इंटरेस्ट आने लग रहा है, तो उसमें लिखाई किसकी बढ़िया लग गई? उनकी, अभी जो ढांडा सर की। लिखाई? क्या लिखते हैं वो शब्दों में, बिल्कुल। अभी मिले थे रिसेंटली? मैं छोरी बहुत कित मिले थे आप? हम एलए स्टूडियो में, मेरा पंजाबी गाने की रिकॉर्डिंग थी, उनकी हरियाणवी की थी। कौन से स्टूडियो? एलए, एलए म्यूजिक स्टूडियो है, हाँ, चंडीगढ़ में, डबिंग के लिए होता है वो। ओके, उनका भी कोई पंजाब का बहुत बड़ा स्टूडियो है वो। नहीं, नहीं, उनका भी कुछ काम था उड़े। हाँ, वो वहाँ पे उनका हरियाणवी डबिंग के लिए आए थे। आपने ना बेरा था कि है उड़े? नहीं, जैसे जो आए हुए थे ना मेरे साथ, म्यूजिक डायरेक्टर थे काबिल, उन्होंने बताया होगा कि ऐसे ऐसे आशु आई हुए हैं, तब वो अंदर आए थे, तो अच्छा लगा मेरे को, मैं कहा, यार। चल, अब कोलैब हो जाएगी। देखो, वो उनकी खुद की वो माइंड की बात है ना, हम ऐसे नहीं बोल सकते आगे आप पहुंचाओ ना एक मैसेज अड़ बैठ के कि आपका बोलो, बोलो, मैं क्यों बोलूं? होगा तो बस कर लेंगे ना, जहाँ नीड हो। क्या फीका सा जवाब दिया यार। मेरी ना एक या चीज़ है कि मैंने आगे तै कदे किसे नू कोनी कहा, मेरे पे यह चीज़ करवा लो। जहाँ उनको लगेगा कि हाँ, यहाँ पे आशु की नीड है, यहाँ पे आशु ही पूरी कर सकते हैं उस नीड को, तो वो करवाएंगे ना। मैंने कदे पहला ना कदे किसे धोरै मैसेज करा कि मेरे पे काम करवा लो। क्यों? ईगो? नहीं, ईगो नहीं है ये। तो? मेरे को अपने ऊपर इतना कॉन्फिडेंस है भाई। मेरे पापा ने मेरे को बात बोली है। हाँ। एक साल मेरे पे काम नहीं आया था, मेरा पहला गाना हिट हुआ था जब, बट मेरे पापा ने बोला, "तू अपनी मेहनत पे भरोसा रख, तू मेहनत करती रह, जो तेरी किस्मत में होगा वो तेरे तै कोई ना खोस सकता, वो अपने आप चल के होगा।" अर ये सच्ची बात है। चलो, चलो, अगली 5 मिनट सीरियस बात है। ठीक, ओके। सीरियस? हंसना कोनी। हाँ। ठीक। अगली बार। सीरियस बात अक्सर हंसी आवेगी। सीरियस बात है ना, अक्सर हिंदी ज़्यादा लिकड़ा कर कि आशु, आप अपने आप को अगले 5 साल में कहाँ देखती हैं? बताइए। फ्यूचर का मन्ने के बेरा। अच्छा, यो सीरियस सवाल, आप सीरियस जवाब दियो इसका। हाँ, ठीक है, ओके। कोशिश करियो। हाँ। तो आशु, आप अपना आप ने अगले 5 साल में कित देखो? अभी 1 घंटे पहले का ही डिसाइड नहीं था कि मैं कहाँ जा रही हूँ, कहाँ, कुछ नहीं पता होता। अभी फ्यूचर का मैं कैसे बता सकती हूँ? बस नू है कि अपना काम करते चलो, माता रानी जहाँ लेके चलेगी वहीं रहूँगी अगले 5 साल में भी। के पता फ्लॉप हूँ, के पता और ज़्यादा किसी बड़े कोलैब हो जाए और किते हॉलीवुड बॉलीवुड में हूँ। ये पानी, पानी धर रखा है इसमें। हाँ, पानी है, पानी ही धरा कर आमतौर पे भी। कोल्ड ड्रिंक तो धर लेते हैं। फ्यूचर का मैं ट्रीट अ पीस। सोच के कोना नू करया करती। प्लानिंग ना करा करो। प्लानिंग मेरी जीरो। जीरो हो जाए कती। मान लो, इब मैंने कोई चीज़ करनी है, सोच लो मैं कि यार, 2 दिन बाद या चीज़ करनी है, के पता कैंसिल हो जाऊँ, इसलिए मैं करती ही कोनी। जो चाल रहा, चालण दे। केडी भाई आपकी कॉमेडी देखे और केडी भाई ने जो बोल्या था, वो मन्ने, मेरे धोरै पहुंची थी वो क्लिप बना के, मतलब, डाल रखी उसने, राकेश ने डाल रखी इंस्टाग्राम पर, तो मन्ने देखी थी। तो मैं तो बहुत खुश होया, मैं यार, इतना बड़ा हीरो अपना हरियाणा का है, उसने मेरा नाम लिया। तो मन्ने वो कई बार देखी। अब घणे कलाकार देखे हैं आपने राजेंद्र भाई, आपकी कॉमेडी में, अच्छा मैं सही बताऊं ना, हाँ। आपकी जो डायलॉग डिलीवरी है ना, वो देखो, हाँ। वो थोड़ा हटके है। मतलब अगर मैं इसने तारीफ ना कह के एक ऑब्जर्वेशन भी बताऊं ना आपने, तो आप जो डायलॉग मारो ना, सच में सूखा सूखा मुंह दे। अच्छा। वो है थोड़ा कुछ ना कि हमने आमतौर पर देखने ना मिलता। हाँ, बस भाई, अपना अपना देखो, पसंद हो अपनी अपनी। हाँ, किसी को कुछ पसंद, किसी को कुछ पसंद। बाकी अपना भाई ढांडा नेवलिया है, वो भी बहुत बढ़िया, यानी कि स्पोर्ट्समैन था वो। उसके जो सुनील कोच है, जो मेरे साथ जावलिन करता था, उसने बताया मेरे ती, बोले, ये अपने पास प्रैक्टिस करता था लड़का, और बोले बाद में विदेश चला गया। तो वो भी जावलिन थ्रोअर, तो मेरी बात करने का तो मौका मिला नहीं मन्ने उससे। तो मैंने बाद में देखा, यार, बहुत अच्छा काम करा। जो स्पोर्ट्समैन हो है ना, वो थोड़ा सा हार्डवर्क ज़्यादा हो है आम आदमी से, स्पोर्ट्समैन। क्योंकि स्पोर्ट्समैन में अनुशासन और परिश्रम ज़्यादा हो है। बिल्कुल सही बात। तो मन्ने जिस प्रकार से बताया, नवदीप भाई आया था एक बार सुई, तो उससे मिलण का अवसर मिला मन्ने। नवदीप भाई जावलिन थ्रोअर है ना? हाँ, बिल्कुल, बिल्कुल। हाँ, वो जो ओलंपिक में गोल्ड मेडल लिया है, उन्हें तो सारा देश जाना है। हाँ, बिल्कुल सही बात। तो उसने भाई ने बताया भी था मेरे ती, बोला, "ढांडा नेवलिया भाई और मैं आवांगे भाई गाम में, मिलांगे।" तो मैं बड़ा खुश होया, मैं कहा, "यार, ढांडा नेवलिया स्टार है, तो उसके लिए मिलके बहुत बढ़िया लगेगा।" लेकिन उनका वो प्रोग्राम कैंसिल हो गया फिर। हाँ। चलो, बाद में मिलांगे कभी। केडी भाई तै बात हुई है? हाँ, बिल्कुल। केडी भाई ने पॉडकास्ट में तारीफ करी थी भाई आपकी। हाँ, मैं मिला भी भाई तै कई बार। कैजू बयान का। केडी भाई एक नंबर का। केडी भाई की कमेंट भी आ जाया करे रील्स वगैरह में। और केपी गुंडू की भी आ जाया करे। हाँ। है ना? वो बंदा खुद ने नू स्टार फील कोनी, अगर हम बैठे हैं नहीं तो नू कोनी महसूस होने दे, या फिर कोई और भी बैठा है कि भाई वो कोई है, सिंगर है, उसने इतना काम कर लिया, बिल्कुल नॉर्मल बंदा। मतलब, ढांडा रहा, क्वालिटी सिखाने लग रहा कि आप अपने आप ने क्यूकर दिखा सको, है ना? जरूरी कोनी हरियाणवी बोलण लग रहे हैं तो खेत में ही पड़े हैं, जरूरी कोनी हरियाणवी बोलण लग रहे हैं तो पजामा कुर्ता ही पहन रहे हैं, ब्रांड भी मुद्दे मार दें। तो वो सारी ढाल की चीज़ सिखाई जावे, अपना हाथ में है कि आप पक्के सीखा। इब अपन कहते हैं हवाबाजी करे, शो ऑफ करे, उस जोगा हो रहा है वो कि वो कर सके, तो वो उसकी मर्जी, उसके डिसीजन, सारी चीज़ उसे की। सबकी ज़िंदगी में अपने अलग अलग रोल है। जिसका जितना ब्योंत है उतने की वीडियो कर दे है, जिसका जितना ब्योंत है उतना का म्यूजिक कर दे है, जिसने जिसा लिखना हो उसा मार्केट में पहुँचा दे है। कोई सीख जाए, कोई डिप्रेस होके दौड़ तै बाहर चला जाए। ये सीधे से रूल है। ये बात है। वो भाई मैं बताने लग रहा, बुरा मानना छोड़ दो, कामयाब हो। यो ही फॉर्मूला है। सीधा जमा साफ स्पष्ट, क्लियर कट। हाँ, बुरा मानना छोड़ दो। किसी ने नीचा दिखा दिया, कोई बात नहीं। किसी ने गलत चीज़ बता दी, कोई बात नहीं। किसी ने लिरिक्स गलत बता दिए, कोई बात नहीं। किसी ने म्यूजिक की सेंस कम बता दी, कोई बात नहीं। फिर फेटांगे, जिंदा यहाँ, मरे थोड़ी यहाँ। छोटी छोटी उम्र, 25-25 साल की उम्र, पहले आपने 30 साल की उम्र में जाके उनके न्यू टेंशन हो यार, दी के करा, है ना? तो आप 20-20 साल, 25-25 साल की उम्र की कमी क्या की है? आज गाड़ी ले रहे, घोड़ा ले रहे, जो जी करा वो कपड़े खरीद ला, घरां माता का फोन आ जा, बेटा या चीज़ की ज़रूरत है, ले भाई, राजी हो गया देगा, ना सोचना पड़ता, 2 मिनट लगे, मारा कार्ड स्वाइप पर गूगल पे, सूगल पे, बढ़िया चल रहा माहौल। तू आप क्यों माथा मारा? तू बताओ, ये हरियाणा में अपने जितने आर्टिस्ट हैं, उनके किस आर्टिस्ट के साथ आपकी कोलैब आने लग रही है? जब भी चाहे कोई छोटा कलाकार है, हेल्प करने वाले बहुत कम बंदे आते हैं आगे, लेकिन केडी गुरुदेव आए। इतना ही काफ़ी है बोलना कि आजा उधर बैठेंगे, ठीक है। और मैं तो कहने का मतलब कोई मिलना ही बहुत बड़ी बात हो जाती है। मेरे साथ मिले, हमने वहाँ चाय पानी पी गुरु जी ने, और उसके बाद बोला चल देखते हैं जैसे टाइम लगेगा, क्योंकि मेरा भी दिक्कत रहती है छुट्टी छाट्टी का। तो बोले जो छुट्टी आएगा बताना। तो मैंने सबसे पहला मैसेज केडी गुरुदेव को डाला, गुरु जी मैं छुट्टी जा रहा हूँ। तो हम एक्सपेक्ट कर सकां कि कुछ हो सके? हो सकता है बिल्कुल, अगर हम बैठ के गुरु जी के साथ, ठीक है, तो गुरु जी का आशीर्वाद लेके, तो फिर दक्षिणा में कहने का मतलब गुरु जी को, हमारा तो ये है कि हाँ उसके साथ ही बस गुरु दक्षिणा वही है, हम उसके साथ ही हमारा वो हो जाए, बस गाना हो जाए। क्योंकि मैं बचपन से मतलब ज़्यादातर हरियाणा में मैं केडी जी के रैप सुनता हूँ, सच बताऊँ मैं। हैं और भी बहुत सारे रैपर अच्छे करते हैं, सब बढ़िया करते हैं, लेकिन मैंने उनको सुना है हमेशा। हरियाणा में किसके साथ कोलैब करनी है आपने, केडी भाई छोड़ के? ये केडी देसी लोग, एमएफ फौजी बॉय। ये मैंने एक बहुत ही पॉलिटिकल सवाल। आप हरियाणा में अब जो रैप कल्चर ने जिसने इस्टेब्लिश करने में मदद करी और जो लेके आया, उसका क्रेडिट आप किसने दो? तो? मैं वही सोच रहा हूँ कि किसको दूँ। हाँ, तो आप सोचो थोड़ा, आपने जो लगता हो आपने कि यार इस बंदे ने इस्टेब्लिश कर। आपने कभी रागणियों में रैप नहीं सुने? रैप का मतलब क्या होता है? अपनी बातें बयां करना, अपने शब्द बयां करना। बहुत सी रागणियाँ हैं, मैंने नाम तो नहीं मुझे पता, लेकिन उन्होंने जैसे हम रैप करते हैं ना ऐसे फास्ट फास्ट, लेकिन बीट वो दूसरी है। हमने रैप पता किसको और वो बोला? रैप थोड़ी ना बोल सका आप केडी भाई उसने। भाई एक बात बताओ, बीट अलग होगी, मतलब अभी मैंने ये अरेबिक उस पे बीट पे गैंगस्टर लाइफ की है। हाँ। ठीक है, ये रैप नहीं है क्या? रैप सिर्फ वही ट्रैप ही होता है? ये भी तो रैप है ना। अरे केडी, पॉलिटिकल सवाल का पॉलिटिकली जवाब दिया। पॉलिटिकल में तो मेरा कोई दो चीज़ मैं कभी नहीं करूँगा, एक राजनीति और एक एजेंटी। कभी किसी बच्चे को बाहर भेजने में मदद नहीं करूँगा मैं, गालियाँ ही मिलती है। चलो ठीक है, आप नाम मत बताओ, लेकिन रागनी वाला तो मत कहो, देखो वो रैप नहीं मैं आपको निकाल निकाल के दिखाऊंगा हकीकत में। अच्छा मॉडर्न रैप बताओ। मॉडर्न रैप किसका नाम लूँ? सभी तो मैं क्यों बताऊँ, आप बताओ। अरे सभी अच्छे हैं, मुझे ले लो। अच्छा केडी भाई, एक चीज़ है, आपां है ना किसी आदमी ते दुश्मनी कर सका, किसी की कला ते दुश्मनी नहीं कर सकते। ये तो है। आप मानो इस बात? फिर नाम लेने में तो आदमी आता है ना। हाँ। अगर हम किसी से बात करेंगे या कुछ भी करेंगे तो आप मानो वह जो कला जो लेके आया उसने एस्टेब्लिश करी भाई हरियाणा में? किसने? आप लो नाम, मैं बताता हूँ। फिर वही तो बता रहा हूँ ना, मैं आपको बताता हूँ। मुझसे अगर मैं इंसान जैसा भी हूँ, ठीक है, पहली बात तो इंसान अच्छा होना चाहिए, है ना। दूसरी बात, मैं वहाँ नहीं बोल रहा जहाँ आप सोच रहे हो। और दूसरी बात ये है, हकीकत की बात बताऊँ, कसम से मुझे ये नहीं पता कि स्टार्ट किसने किया था। अच्छा। कसम से मुझे नहीं पता। सच्ची में? परमात्मा कसम, ये नहीं पता अच्छा, मुझे स्टार्ट किसने किया। चलो ठीक है, मैं ज़्यादा नहीं खींचूंगा इस बात में, लेकिन लग गया कि एक भाई यो बंदा लेके आया, जो अपना लग गए। केडी। Self obsession. चलो ठीक है। कहते हैं बेफिजूल की तारीफ से अच्छा है कि खुद की हम तारीफ कर लें। हाँ, वो बहुत ही सेफ तरीका है। कद मिले थे? केडी ते? केडी के अपना पुराना भाईचारा भाई बहुत। केडी देसी रोक? हाँ, हाँ, केडी भाई ने मेरी फाइट में भी कर रखा भाई, गाना भी कर रखा 2016-17 में। ढांडा नेवलिया ना मिले के? नहीं, कदी। बेरा है ढांडा न्यूली आला कौन है? हाँ, सिंगर है। वाओ। हाँ। सिंगर। इब मैं किसने जानू था, पागल? नहीं, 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 जो बढ़िया काम करे यार, आगे आ जाए सारे के सारे, कोई बात थोड़ी है। नहीं, बताओ, हरियाणा के सिंगर्स तै किस किस तै कनेक्टेड हो आप? हरियाणा में केडी भाई तै, हाँ। एंडी तै, अभिषेक है खासा आला। खासा आला चार तै, हाँ। हाँ, एक अपना चिरकुट है, क्रेजी यार, क्रेजी यार, हाँ। यंग टैलेंट है ये तो छोरा। हाँ।